नमस्तस्यै नमो नमः। नमस्तस्यै नमस्तस्यै नमस्तस्यै। ओ चित्रू, आजकल धरती म का चलत हे? बॉस, धरती म भयंकर कोरोना वायरस नामक बीमारी मानव जाति म अपन बहुत बुरी तरह से प्रकोप जताए हे। हाँ। अच्छा, ओकरे बर धरती म ज्यादा मानव समाप्त होत जात हे, नहीं? नो प्रभु, नथिंग। The matter is के टिकटॉक अउ पबजी ला सरकार द्वारा बंद किए गे हे, तेकरे बर मानव जाति मन डिप्रेशन कारण अपन जान देथे। त अच्छा, कोरोना वायरस म कोई नहीं मरत हे धरती म? नो प्रभु, कोरोना वायरस से भी बहुत मरत हे, लेकिन बहुत कम, अउ सिर्फ डोकरा डोकरी मन अउ गरीब आदमी मन, जबकि ये बीमारी ला बहुत पापी मानव मन अपन बिजनेस बना के रखे। त अब का धरती म इंसानियत नहीं रह गे का? ना बॉस, इंसानियत हे, लेकिन सिर्फ शरीफ आदमी मन, अउ एकरे बर पापी मानव मन ओमन के बहुत फायदा उठाथे। त अच्छा, त आज कोन मानव के बारी हे? आज एक नहीं बॉस, बल्कि पूरा एक ग्रुप के बारी हे। त अच्छा, त का ग्रुप हे? ये दे दी सीजी कॉमेडी क्रू नामक ग्रुप के प्रभु, पूरा देश म एमन अपन कॉमेडी शिक्षा ला कोरोना वायरस जैसा फैलाना चाहत हवय। ये देखा तो। अच्छा, त ये ग्रुप म पहली काकर पारी हे? पहली प्रभु सीजी मानव के पारी हे। देखा। हाँ। नहीं सुना। अरे यार, मोर गर्लफ्रेंड छोड़ दिस पबजी के खातिर, अउ साले के पबजी बंद हो गया। अब मैं जीना नहीं चाहता हूँ, अब मैं मरा। हैं? देख पेट्रोल में मरा। अच्छा ले चल, ये पापी मन के कारण मैं कई युग युग ले सुते नहीं हूँ। कर दुर्घटना घट लिही, तेकर ले मोला बुलाबे। हाँ। भारी बॉस अपने चल देखथे, हमन तो कई युग ले नहीं सोते। बॉस, का हो गे रे? ये दे। का हो गे? अरे, का करत हस रे बे? अरे, तोर इच काम रथे। कभू किताब ल तैं धरती म गिरा देथस, त अउ कभू एमा सियाही उलद देथस। अरे, तुमन अपन काम ल कब ढंग से संपूर्ण करिहा रे? नीचे ओ धरती म मानव कतका जानवर के केप केप करत हे, कब ओकर प्राण ल हरिहा? अरे, अउ ये का कर डारा रे? भविष्यवाणी ल फिर से खराब कर डारा। प्रभु, माफी, माफी, माफी प्रभु, माफी प्रभु। प्रभु, एखा पेन मिल जातिस त। You shut up, Chitragupta. तुमन ला धरतीवासी मन के संग 15 दिन गुजारे के सजा मिले हे। अउ ये बीच म तुमन ला ओमन के पाप पुण्य के हिसाब भी करना हे। नहीं प्रभु, नहीं, नहीं, कुछ जुगाड़ बनही त देख लेवा ना। यही तुमन के सजा हे। जावा। प्रभु, अउ का देखत हस? अब तोरे चक्कर में का बतावं रे तोला। 15 दिन के छुट्टी फिर से मिल गयो का? चला अब धरती, मोर गलती थोड़ी हे। पेन ले देवा कथों तब तो नहीं मानो। चल अब धरती में। ओम फट स्वाहा। का सब्जी? का काम करत हस? मिला ना? दबा रे, खेत में कूद दो, काहे खुशी के मारे। कहाँ में रहत हस? बीरू, तैं कैसे करत हस? तुंहर जब ले धरती म आए हो ना, इस हालत होत हे। अउ ये का पहिन डारे हन? प्रभु, हाँ। अब ये का पहिन डारे हन? तो हर घर लैंड होथन त नया नया डिजाइन के बदलत रथस फैशन वाला। लोच ला तो देखा। सही प्रभु, मोला एकर लक्षण कुछ ठीक नहीं लगत हे। धरती माँ के सब बदल गे। ये दे। अउ हमन के ओत्ते मस्त आभूषण वामन कहाँ हवे? चित्रू। हाँ प्रभु। भविष्यवाणी के किताब है नहीं है, तेकर ले धरती के सबसे ज्ञानी जीव ला बुला। हाँ प्रभु। धरती के सबसे ज्ञानी जीव प्रगट हो। ये दे प्रभु। अरे, ये प्लास्टिक के चीज है, कब ले ज्ञानी हो गए? प्रभु, ये दिखथे छोटे, लेकिन ये मानव के जीवन के हिस्सा बन गए हे। अउ एकर ले बढ़ के ज्ञानी धरती में कोई नहीं है। इच हा जात, इच हा धर्म, इच हा मोह माया, इच हा तरक्की के जरिया, अउ इच हा बर्बादी के खदान है। ऐसे का? हाँ। अरे, त अतकी छोटे में कोन ला देखबो, कोन ला खोजबो? लेवा न प्रभु, मोर रहत ले टेंशन का बात के। मैं बहुत एक मॉडल के नाम सुने हवं। हाँ। Realme C2 हावे। जानू। हाँ, ये ह ठीक है। एमा दिखी ना प्रभु? हाँ, हाँ। अरे, मोबाइल कहाँ डाले? No, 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 no. देख तो, खोज के देख। हाँ प्रभु, हाँ। लेकिन प्रभु, एकर सिस्टम थोड़ा ज्यादा ऊंचा है। ये दे, खुलिस। रिद्धि गुरु फतवा है प्रभु। चला प्रभु, ओमन करा। चल, चल, चित्रू, चल, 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 हाँ, ओमन करा। सिंघम। भूल हो गए। यम है हम। निकल, निकल, तोला डॉक्टर के गोली के कसम, जलजीरा इनो के कसम, बाबा रामदेव के चूरन के कसम, जय पतंजलि। मानव, मानव, सुन तो मानव। अरे मानव। रुक, रुक मानव, बात रही से रुक तो। अरे चित्रू, ये का भारी किसम के बदबू हे? ब्रह्मा जी त कहत रहिस धरती ल भारी खूबसूरत बनाहूं कके। बॉस, ये सब ये मानव मन के करतूत हे। हाँ। एमन ला सरकार ह घरो घर बाथरूम दे, फिर भी एमन खुले म लोटा धर के बैठे के आदत हे एमन के। अनपढ़ तो अनपढ़, पढ़े लिखे मन भी जरा से भी समझ नहीं दिखाए। कभू नहीं सुधरे कहूँ से। हाँ, मानव जाति कभू नहीं सुधरे। चल, चल भाई, एकरा चल, चल। चल, चल। चला रे। चला। साले होशियारी मारत रहिस हमन के। उठा, प्रभु उठा। अरे चित्रू। प्रभु ठीक है ना? बॉस, तुम्हार धरती माँ के दिमाग ह खराब हो गए का? यहाँ नेटवर्क सिस्टम जैसे सही जगह हम लैंड करवाते। कब वो हागत रहिसे तेकर करा लैंड करवा दे, कब वो बेचारा मरत रहिसे मर गे का? अब देखा। मर गे का रे हर? मर गे का रे हर? ले, प्राण हेरोइया तू हरा, अब मोला कर। कर अभी देख नहीं, चल, चल, चल। चला, चला। ब्रह्मा जी नहीं तो पबजी बंद हो गए कहत रहिसे, लेकिन अभी भी खेलत हे कई झन मन। हाँ भाई, अमन बैन हो गए कहिके वीडियो ही बना दे। देखे हूँ। ले मोला भारी झिक के किसाब लागत, मैं आत हूँ। ले जाए। भैया, भैया, मोला बचा दे। दू झन टांगी ल धर के आ रिस, मोला काटने वाला रिस हे। कोन हे रे? कहाँ हे रे? ओ दे ओकती हावे, बचा मोला। कहाँ हे? आवा तो रे। या देवी सर्वभूतेषु काली रूपेण संस्थिता। या देवी सर्वभूतेषु काली रूपेण संस्थिता। नमस्तस्यै, नमस्तस्यै, नमस्तस्यै नमो नमः। नमस्तस्यै। ओदे, ओदे, आथे, ओदे, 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 ओदे। बोल दी माने, एकरे से पहले प्राण ले रहे दे, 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 दी माने। इच्छा रे, इच्छा। हाव, हाव। अरे तुमन कोन अबे? पहला का मारत हा? टांगी ल धर के चढ़ जात हवा। अउ ये सब का हे? यमराज वाला तो यमराज। प्रभु, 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 कहाँ रे प्रभु? तुम्हर अगोरा म, प्रभु, तुम्हर अगोरा म हमन 6000 सूरज ल डूबत देख डारेन। प्रभु, कहाँ रहा प्रभु, अतके दिन ले? हे, तुमन कैसे करथा रे? अउ तुमन मरना काबर चाहत हवा? इहाँ अते अच्छा अच्छा मेनकाएँ हवय, तभो ले? है? चित्रू, हाँ। ये मन ला समझाए मन। ये बालक मन ला समझाए मन, कैसे करथे? ये मानव धीरज धरा। अरे छोड़ यार, नहीं रे, असन एक टांगी दे रहा। दे दे प्रभु, दे दे प्रभु। हे प्रभु, अभी मन के टाइम नहीं आए, मन के समय अभी नहीं होए हे। मोला मार दे। कैसे करथे यार चित्रू, ये मन ला समझाए मन ला गिरा दी काय मोला इसने मन। प्रभु, ये दुनिया में सारे कोई टूरी मोला भावे नहीं देवे। उठा ले मोला, ये दुनिया में ले जा मोला अपन संग में। अरे, अत्ते खूबसूरत अउ शांत धरती म तुमन ल अत्ते तार का परेशानी छा गे हवय? प्रभु, पहली बात तो ये धरती में इंसानियत रह नहीं गे हे, सब एक दूसरे के फायदा उठात हे। बिजनेसमैन मन तो अपन घर में छुट्टी मनात हे, अउ हमन कस गरीब मन काय करबो, आपके पास आके तैयारी करत हन। प्रभु, ये पृथ्वी में सब एक दूसरे के फायदा ऊपर फायदा उठात हे। लड़का मन पढ़ लिख के भी बेरोजगार बैठे हे, कोई बीमारी से मरत हे, तो कोई ये सब ल अपन बिजनेस बना के रखे हे। ये पृथ्वी उसना नहीं है प्रभु, जसना तुमन बनाए रहा। का? कैसे? का बिजनेस? प्रभु, सरकार ह लॉकडाउन के ऊपर लॉकडाउन लगात हे, अउ उनके पढ़ाई के कुछ अता पता नहीं है। अउ प्रभु, जिहाँ कोरोना वायरस से शुरू हो रहिस हे, वहाँ हालात काबू हो गए, अउ हमर यहाँ आके वो अउ फैल गए। अउ प्रभु, देश के यंग मन अतके दार पढ़ लिख के बेरोजगार बैठे हे, काम बूता मिलत नहीं कोई ला, त काय करबो मरे के अलावा? लेकिन मैं तुमन के पाप पुण्य के हिसाब करे बर आए हों, तुमन के प्राण हेरे नहीं आए हों। नहीं, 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 प्रभु, नहीं, प्रभु। हे प्रभु, हे प्रभु, हमन ला मारा, हमन गरीबी स्थिति में आके तंग हो गए हन, हमन ला अमीरी घर में ट्रांसफर करा हमन। अरे, तुमन का अभी समय नहीं आए हे। नहीं, हमन मारा, मारा, एक टांगी मारा प्रभु, हम। अरे, तुमन के समय नहीं आए रे। Oh, he tried it.